स्वनिगलय् अप्वया वःगु वायु प्रदूषणया अवस्था सुधार हयेगु ज्या समुदायया सहभागिता व सचेतना थकायेगु आजु कयाः येँया नरः हाँडीगामय् वायु प्रदूषण मुक्त यायेगु अभियान न्ह्यानाच्वंगु दु। हाँडीगाउँ गुरु योजना अन्तर्गत सुधारया क्षेत्र मध्ये वातावरणया सुधारया लागि दत्तुटोल, कृष्ण मन्दिर, डबली चोक जुयाः कोटाल टोल भवरकुं तकया सडक खण्डय् वंगु फागुननिसें शनिबाः पतिकं सवारी साधनय् रोक तयेगु ज्या जुयाच्वंगु दु। 8 बजेपछि बेलुका साँझ हुन्छ भनेदेखि। जि गोपाल डंगोल, नरः देय् जीवन्त हाँडीगाउँया नायः। थ्व जिपिसं यानागु दच्छि पुलावन। थुकी मू तातुना धइगु हे झीगु थ्व वातावरण यक्व फोहोर जूलिं छन्हु जक जूसां झीसं मोटरत पनाः झीगु थ्व वातावरण गुलि फरक जुइ, गुलि सफा जुइ, फय् गुलि सफा जुइ धकाः झीसं थ्व याना स्वइबलय् थाय् थासय् झीसं उकिया मापन याःगुपति यन्त्र तया स्वइबलय् गाडी चले जुइ व चले मजुइ दिनय् गुलि झीगु वातावरण फोहोर जू धइगु सी दुलिं थ्व आः उबलय्निसें लगभग 14 ला दय्कल। थ्व कार्यक्रम झीसं प्रत्येक शनिबार झीसं याना वइवंच्वनागु दु। आः थ्व यानागु थुकिं छु फाइदा जुल धाःसा झी मस्त न्हिं न्हिं के स्कुल वन, के छेँ वयाः मोबाइल, टिभी जक स्वयु। आः थौं छन्हु जक जूसां वय्कःपिं नं मोबाइल व टिभी त्वःताः थन पासाभाइ नाप नापलानाः थःगु सःगुपति प्याखं ल्हुइगु, म्हितेगु, व फुक्क थन पासापिं नापलायेगु, झीगु ज्या याये दुलिं नं उकिं नं एकदम लय्ताः। अथे जक मखु, आः झी थ्व ज्या याःसां बन्द जक याना मजिल। आः बन्द जक यानाः ला छुं उपलब्धि मदुलिं झी तताकेहेँपिन्त नं थःम्हं छु सः व ज्वरय् यानाः थन झी लँय् च्वनाः नयेगु, लँय् ज्वरय् यायेगु, छन्हु जक जूसां, छन्हु जक जूसां लँय् ज्वरय् यायेगु, लँय् तयाः नकेगु धकाः झीसं प्लान दय्काः व हे प्लान अनुसार झीसं थन नयेगुपति पसः तयाः थ्व ज्याझ्वः यानाच्वना। उकिं झी तताकेहेँपिनिगु पुचः समूह खलःतय्सं भतिचासां आर्थिक लाभ याये खंगु दु। अथें तुं अले झीसं कमाऔँ, रमाऔँ र बचाऔँ धकाः झी स्लोगन हया। उकिं बचाऔँ धकाः झीसं वातावरण बचय् यायेगु। अथें तुं झीगु कला संस्कृति एकदम धनी। झी थन नरः देशय् आः तक नं 12-13 वटा बाजं अझ नं बाकी दनि। व बाजंयात नं झीसं थन हयाः थः छन्हु छन्हु छगू बाजंया प्रस्तुति थन क्यने दयाः व बाजं नं थः सःगुपति बाजं मेपिन्त कनेगु र अले मेपिन्सं गय् यानाः थाःगु धइगु व सिका काये नं दइ धकाः झीसं थ्व ज्याझ्वः यानागु। उकिया साथसाथै थ्व ला लिच्छविकालीन शहर खः। लिच्छवि कालय् दुगुपति मूर्त अमूर्त सम्पदा अझ झीके बाकी दनि। व सम्पदा नं झीसं झी थन वःपिं पाहांपिन्त क्यने क्यनेगु व पाहांपिन्सं नं थन छु छु दु धयागु सीके दइ धकाः झीसं थ्व ज्या आःतक नं न्ह्यब्वयाच्वनागु दु। एकदम लय्ताः। झी पासाभाइपिं, दाजुकिजापिं, झी पाहांतय्सं नं झीत ग्वाहालि यानाः वय्कःपिं झाइ। थन थःगु नये यःगुपति स्वाद, थः इच्छा दुगुपति वय्कःपिन्सं भपियादी धाःसा थन झीसं प्याखं ल्हुइगु तयागु दु, म्ये हालेगु तयागु दु, अथें तुं बाजं गाजं तयागु दु। व स्वये दयाः नं वय्कःपिं नं लय्ताः। अय्जूगुलिं थ्व ज्याझ्वः झीसं न्ह्यब्वयाच्वने फु। स्वनिगलय् वायु प्रदूषणया अवस्था सुधार यायेत अन थज्याःगु अभियान जुयाच्वंगु खः। ज्वजलपा, नमस्कार। जि विजय प्रकाश कर्माचार्य, येँ महानगरपालिका वडा नम्बर 5 या वडा सदस्य। थ्व झीगु चाहिँ नरदेय् पुलांपति लिच्छविकालीगु चाहिँ पुलांगु चाहिँ नि देय्, नरदेय् चाहिँ थ्व जुन कार्यक्रम चाहिँ जुयाच्वंगु दु, थ्व चाहिँ झीगु संस्कृति, झीगु तजिलजि, झीगु इतिहासत चाहिँ उजागर यायेगु हेतुं चाहिँ थ्व चाहिँ सञ्चालन जुयाच्वंगु खः। थुके चाहिँ झीसं चाहिँ नि भेहिकल फ्री, झीसं चाहिँ नि साधन चाहिँ नि हेक मबिउ, मस्तय्त चाहिँ नि आनन्दं चाहिँ म्हितके बिउ चाहिँ थाय् चाहिँ नि उपलब्ध याकेगु र झी थन हे च्वंपिं स्थानीय झी चाहिँ तताकेहेँपिन्त चाहिँ नि रोजगारी छौ बिउ हेतुं नं थ्व चाहिँ नि सञ्चालन जुयाच्वंगु खः। आः थ्व 1 वर्ष, झी चाहिँ नि 1 वर्ष भन्दा चाहिँ नि यक्व चाहिँ नि कटे जुइ धुंकल। आः थ्व निरन्तर चाहिँ जुयाच्वंगु दु। झीसं चाहिँ नि टाइम टाइमय् थ्यना चाहिँ नि सांस्कृतिक झीगु नेवाः संस्कृतियु चाहिँ नि भजन, बाजा र नृत्य झी चाहिँ नि फुक्कं चाहिँ नि टाइम टाइमय् झीसं क्यना हइच्वनागु हे दु।